पहिली विश्व ऑडियो विजुअल एंटरटेनमेंट शिखर सम्मेलन वेव्स ह काली 1 मई ले मुंबई के जियो वर्ल्ड कन्वेंशन सेंटर म शुरू होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एखर उद्घाटन करही। 4 दिन तक चलइया ए कार्यक्रम ह श्रव्य, दृश्य अउ मनोरंजन के भविष्य बर गोठ करे खातिर वैश्विक मंच प्रदान करही। कार्यक्रम म वैश्विक मीडिया संवाद, क्रेता विक्रेता चर्चा, आगू आवत सृजनकर्ता मन बर अपन सामग्री ला प्रस्तुत करे अउ बढ़ावा दे के सत्र अउ कहानी सुनाए के नवा जमाना के प्रारूप के बारे म घलो जानकारी दे जाही। ए शिखर सम्मेलन मनोरंजन, प्रतिभा अउ रचनात्मकता के क्षेत्र म भारत के अपार संभावना ला दुनिया भर के आगू लाए के एक अवसर दिही। 4 मई तक चलइया ए सम्मेलन म दुनिया भर के शीर्ष मीडिया सीईओ अउ मनोरंजन जगत के बड़का लोगन मन एक संघरा आही। ए कार्यक्रम म 100 ठिन देश के लगभग 5000 प्रतिनिधि मन के भाग लेके उम्मीद हे। एकर अलावा कतकोन दिग्गज कलाकार अमिताभ बच्चन, रजनीकांत, चिरंजीवी, मोहनलाल, नागार्जुन, शाहरुख खान, अनिल कपूर, अक्षय कुमार, आलिया भट्ट अउ आमिर खान ह शिखर सम्मेलन म भाग लीहीं। ए सम्मेलन म लोगन मन ला भारत के संगे संग दुनिया भर के कतकोन जगह के कला, संस्कृति अउ सिनेमा के झलक देखे बर मिलही।